हेलो, राम राम जी सबनै, आप सबका स्वागत है मेरे चैनल पर। भाई, आज सुबह की शुरुआत कर दी थी मन्नै नौ रात, गोबर गेरियो मन्नै फटाफट घाल घाल के। जिस तरह या बारिश हो रही तो करस कट्ठी हो रही थी, सारी गेर दी आज कट्ठी करके। फिर भाई शुरुआत करी मन्नै कपड़ा धोण की, क्योंकि आज जाके मन नै शांति मिली, क्योंकि भाई जितनी भी बेडशीट, चादर थी, टावल था, जितना भी घर में कपड़ा था, सारा आज धो के कंप्लीट हो गया था। 4 दिन लगातार मशीन चाली है, जिस जाके कंप्लीट होया है। तो मन्नै कपड़ा धो दिया था सुबह सुबह, पहले बेडशीट धोई थी, फिर वो पानी निकाल के और फिर मन्नै और दोबारा मशीन लगा दी थी, चारों तौलिया गेर दिया था, धोला कपड़ा था वह धो दिया था। फिर मैं ये बेडशीट तार पर थी, ये हटावण लागी तो यो तार हो गयो नीचो। फिर मन्नै यो तार ऊंचो करण की कोशिश करी, लेकिन नहीं हो पायो ऊंचो, इसका पापा धोरै करवाणो पड़ेगो कदे न कदे। फिर टाइम हो गयो थो 9 बजे को। फिर मन्नै बना दी थी सब्जी, टिंडसियाँ की सब्जी चूक दी थी, उसके साथ साथ मन्नै बर्तन साफ कर दिया था। आज भाई सारा व्लॉग में वॉइस ओवर कर राखी है, क्यों? क्योंकि इसका पापा की मेरी होगी थी थोड़ी सी लड़ाई। तो जिद्दे मैं मतलब फ़ोन ठाऊँ थी क्लिप काढण खातर, जिद्दे ये कोई रील चला दी था, कोई गाणो चला दी था जिद्दी मैं, तो मुझे भाई कॉपीराइट आ जागो। तो मन्नै आज फिर सारा व्लॉग में इस करके वॉइस ओवर देनी पड़गी। भाई मन्नै सब्जी बना दी थी, रोटियां तो पहले एक बार बर्तन मांज दिया था। ये था कुछ छिलका सब्जी का जो बालकां कन कह के कुरड़ी में गिरवा दिया था। फिर ये थी प्रियांशु की दो जींस, और ये जींस भाई इसके नीचे टांगा में तो ज़्यादा टाइट थी, या पहरे कोन थी, गर्मी में बोली कोन सुहाऊँ, गेर दे मम्मी। फिर मन्नै के करियो, इनकी काट के छोटी छोटी निक्कर बना दी, दोनुआ की नेप करके, एक सार सी नेप करके निक्कर बना दी। इब इनने नीचे तै मशीन तै मोटर चाल करके तुरप दूंगी, पहर लेंगी। फिर ये जो नीचे का पार्ट रह गया था, मैं न्यू सोचूं थी इनको के करूँ, के करूँ। फिर मैं कोई इनने एक बार घाल के धर दूंगी, बाद में सोचांगा इनको के करां। इनको मेरा है कोई बैग बनाण की सलाह भाई, जो अपना मशीन को सामान है वो घाल के चपदे धर दे, वो फिर पा जा ठाए धरो इंची टेप वगैरह। फिर भाई या थी पजामी एक, या पाट गई थी, तो मन्नै इसको के करो, ये काट दिया। ऊपर तै पाट गई थी या, बार बार खुसै थी। फिर या दी छोड़, ये नीचे का काट्या, इनमें घाल दूंगी रबड़, फिर ये बन जाएगा बायां में पहरण का। अपना घाम घूम में काम करे तो पहर ले, भाई कोई इसो काम करे का एलर्जी होंदी हो तो पहर ले, तो हाथां का एलर्जी कोनी हो। मेरे तो भाई हर एक चीज़ तै एलर्जी हो है। फिर भाई मैं आज लागी थी एक काम, कई दिन हो गया था यो काम कर की काम करां, काम करां, क्योंकि जो यो बंडल है मोटा धागा को, जो जिस ता भी गुदड़ा बनाया करां, यो थो एक, इसमें एक पाइप थी, वा बालकां ने पाइप काट दी थी, तो यो बार बार उधड़े थो। फिर मन्नै आज न्यू सोच्यो, मखो भाई मैं इसने थोड़ो हो बना के गिंडो सो चल्लू करके दे दूंगी, फिर तामी इसने मतलब छोटी छोटी गिंडी बना दियो। इसकी दादी ने भी बनाई एक दो, प्रियांशु ने बनाई, दो तीन मन्नै बनाई, जिस जाके यो कंप्लीट होयो। यो थो भाई धागो करड़ो, इसको पापा गाड़ी भरे थो, वह कट्टा कट्टा सीमा था। फिर उन ताई न्यू बोले, भाई यो एक गिंडो तो मन्नै दे दियो, घरी चाह जागो काम में, पक्को धागो है यो। फिर या हमने बना दी। फिर भाई टाइम हो गयो थो 11 बजने में 2-4 मिनट की कमी थी। उस टाइम पे भारी झाड़ू पोछो बर्तन मांजना मेरो सारो काम क्लियर हो गयो थो। और भाई मैं नहा भी ली थी, मन्नै सिर पे ओढ़ राख्यो तौलियो, इसने थोड़ो सो इग्नोर करियो क्योंकि चुंदड़ी मैं लेके कोन गई बाथरूम में, तो मन्नै तौलियो ओढ़ लियो। फिर मैं फटाफट जो लास्ट का लत्ता रह रहा था वह धो दिया था, सुखा दिया था, मेरो काम हो गयो थो कंप्लीट। भाई, बकत्ता ही बन गया तो काम। कर की काम बकत्ता। ले बेटा, तेरी दादी ने चाय दिया और बिस्कुट दिया, ले पकड़ पहले। तो भाई फिर बकत्ता बन गया तो काम ठीक टाइम पे करकी काम, और फिर लाइट चला के करकी बंद। 1:30 बजे सोई थी, और इब हो गया 4:15 ना, 4 बज गया, 4 बजे 5-10 मिनट पहले उठ गई। और भाई फिर बना ली चाय, और ब्रेड लिया था बालक, ब्रेड का वो बनवाऊँ। ब्रेड पकौड़ा। पर कोन मिले, फिर ले आऊँ बारी, बच्चा बना ली। और सारा का एक एक लिया है बिस्कुटां पैकेट। चलो। न्यू पाया, थारी किसी घास, थारी घास है। थारी किसी घास, थारी घास है। मर गया, उनको नाल कर दिया। ये देखो भाई, सब्जी की सौंक है, टिंडसियां की, और इसके लगा दी ढक। रोटी पाऊंगी और बर्तन कर दिया एक बार साफ रोटी पाउण तै पहले, फिर रोटियां का बर्तन रहगा, सब्जी बन गई, रोटी पाऊंगी। आज की वीडियो में बस इतना है। राम राम, टाटा, बाय बाय।